एकरा पहले जे हम 4 लाइन सुनैले रहियै, राति लिखले रहियै, लेकिन 2 महीना पहले ऐसे मित्र के टोली में बैठलो रहियै तऽ कुछ ऐसे व्यंग चले रहै, तऽ 4 लाइन एकरो हम लिखि देले छियै। तऽ ध्यान से सुनबै। ई हिंदी में लिखले छियै, हिंदी में सुना दै छियै। तऽ अंगिका अंगिका में सुना दै छी। दर्शन नहीं मिले तऽ दरखी जैतै अखियाँ, दर्शन नहीं मिले तऽ दरखी जैतै अखियाँ। ई भी व्यंग रचना छै। पहलो जो दुख तऽ बरसी जैतै अखियाँ। दर्शन नहीं मिले तऽ दरखी जैतै अखियाँ, आ पहलो जो दुख तऽ बरसी जैतै अखियाँ। इतना मजा नहीं उड़ाबो मजाक कांग्रेस के, इतना नहीं उड़ाबो मजाक कांग्रेस के, आ कुछ दिन में देखे ले तरसी जैतों। अब हम सत्र 20-22 के छात्र गौरव जी के मंच पर बुला रहे छियै रचना सुनाबै के लिए। ताली के साथ।